जय जोहार संगवारी हो, मैं प्रियव्रत फिर से हाजिर हूँ तुम्हारे साथ चाणक्य नीति लेके। और चाणक्य नीति के एक श्लोक में बताए गए हे कि जिहाँ अइसना परिस्थिति अउ साधन नइ मिलय, ओ जगह म कभू नइ रहना चाहिए। त आवा संगवारी हो, देखथन कइसना परिस्थिति अउ कइसना साधन नइ रहय, तिहाँ नइ रहना चाहिए। पहला ए, जिहाँ सम्मान नइ मिलय, उहाँ नइ रहना चाहिए। अइसे सबो झन बर साधारण सा बात ए, जिहाँ सम्मान मिलथे, उहाँ इंसान ह रहना ज़्यादा पसंद करथे। त बिना सम्मान के जीना ह मृत्यु के समान ए, ओकर वजह से जिहाँ सम्मान नइ मिलय, उहाँ निवास नइ करना चाहिए। दूसरा ए, जिहाँ जीवन जिए के साधन, जिहाँ आय के साधन नइ रहय अउ आसानी से नइ मिलय, उहाँ निवास नइ करना चाहिए। काबर कि जीवन जिए बर सबसे ज़्यादा ज़रूरत होथे आय के, धन के, अउ बिना काम करे मिलय नहीं। त अइसे जगह कभी नइ रहना चाहिए जिहाँ काम के कमी हो, जिहाँ आय के साधन ना हो या सरलता से कुछ सामान ना मिले, उहाँ कभू नहीं रहना चाहिए। अउ तीसरा ए, संगी संगवारी, परिवार, रिश्ता नाता जिहाँ नहीं रहय, तिहाँ कभू निवास नहीं करना चाहिए। काबर कि आप मन के पास धन है, सम्मान है, लेकिन अपन मन के दुख सुख ला बताए बर न, अगर कोई परिवार, कोई मित्र, कोई रिश्ता नाता नहीं है, त अइसना जिंदगी के कोई मतलब नहीं है। अइसना मनुष्य ह घुट घुट के मर जथे। अउ चौथा ए, जिहाँ ज्ञान अर्जित करे के कोई संसाधन नहीं होय, जिहाँ ज्ञान अर्जित करे के कोई संसाधन नहीं होय, उहाँ निवास नहीं करना चाहिए। काबर कि आप मन शिक्षा लेवव, फिर अपन लइका ल तभे तो शिक्षा दे पाहू। त जिहाँ ज्ञान अर्जित करे के संसाधन नहीं रहय, उहाँ निवास नहीं करना चाहिए। अइसे बताए गए हे कि अइसना परिस्थिति अउ संसाधन नहीं रहय, जिहाँ साधन नहीं रहय, उहाँ निवास नहीं करना चाहिए। एक बार फिर से बोलहूँ संगवारी हो, जिहाँ सम्मान नहीं मिलय, जिहाँ जीवन जिए के सही साधन नहीं मिलय, जिहाँ संगी संगवारी, परिवार, रिश्ता नाता नहीं रहय, अउ जिहाँ ज्ञान अर्जित करे के कोई संसाधन नहीं रहय, उहाँ निवास कभी नहीं करना चाहिए। धन्यवाद संगवारी हो, अइसने हमर वीडियो देखे बर आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब करव अउ शेयर अउ बेल आइकन ला दबाए बर झन भुलाहू। धन्यवाद।